हमन ला मेला तो ले आए हवस, न कछु खवावत हस, न कछु पियावत हस। वहाँ लड़हंग लड़हंग, ए गली ला ओ गली, दिन भर घुमावत हस। मोर नहीं त सही, कम से कम मोर सहेली के नाश्ता के व्यवस्था कर दे। अरे हाँ न बे, साले हो टूरी मन खाली खर्चेच करवाए बर तुंहर ध्यान ह जादा लगे रहिथे। साले अभी तोर करा 3 महीना से चुम्मा मांगत हंव, ओला दे बर तोर जांगर ह नहीं चलत हे। खाए पिए बर कइसे तोर जांगर चल गे? कस रे बोलटो, नीम गमेश तोर बॉयफ्रेंड ह बेसरा में का रे? जे मेर फेंकबे तेन मेर जाग जही। ए कोन टूरी ले आस तैं बे? साला जानबूझ के तैं ह ये बिलई धर के घूमत हच। साले बने सही ल ले आ रहिते त। एकरो ऊपर ट्राई करके देखे रहितेंव। मोर पहले से बॉयफ्रेंड हे, ओके? मजाक करत हव? सारी हस तेकर सेती मजाक कर लेंव। तैं हर घर कोती चल, तोर मजा ल मैं घर कोती बताहूं। ए मेर बड़ा तैं होशियारी मारत हस। चल घर चल ले तैं ह। काय खाबे जी पिंकी? देखत हस अतका प्यार से बात करत हे, अतका बिलई टूरी करा। कोन जनी उज्जर रहितिस त जाके झपा देतिस का? कछु कहेच का रे मोर बाल्टी? मैं ह निपोर तोला काय कहिहां? तैं चल ले घर, 3 महीना का तोला 3 साल ल नइ दंव, आने कोई ल दे दहां, फेर तोला नइ दंव। नाश्ता करवाए के बाद म तैं हर हमन ला का का पिक्चर देखाबे जीजा? सारी, ए दे तोर सामने म तीन चार ठा पोस्टर लगे हवय, एमा के एको ठा ल देख ले, जेन ला देखबे तेन पिक्चर ला देखा दूहूं। नहीं रे पिंकी, पिक्चर विक्चर नइ देखन बहिनी, आजकल तो मोबाइल म कसनो नवा पिक्चर ला देख लेबो। घर जाबो जल्दी कन, ऐसे भी दाई बाबू ला कहि के आए हवन, संगी करा जाथन कके। कभू कोनो बता दिही गांव के ए दरुहा टूरा समारू करा घूमत हन कके, त घर ला निकाला हो जही। ले ना ठीक हे त, जीजा ला कहूं काल के पाए हवा, त मन के मुड़े तक बनी पावत हा। फुल खर्चा करवाहा कहत रहे आज। त चल ना झूलना कोती जाबो। झूलना कोती नहीं रे, पहिली मौत कुआं देखबो। मौत कुआं तो तोला मिले आबे ओतका बेर देखाहूं। का कहिथस बे, बने सुनो कहे कर। हाँ, ए टूरी ल देखत हस त तोला मोर कुछु गोठ नइ सुनावत हे। साले तई ह ले आए हवच एला। हमन पहिली झूलना झूलबो चल। हाँ बे साले जिद्दी, तोर मारे मोर कुछु बात ह चलथे। कभू तोर कर बिहाव हो जही ना, त गांव के मन तक मोला कही, नीम गए डौकी सियानी कके। ओतेक धुर ला झन सोच, पहिली चल झूलना झूले जाबो, ओखर बाद फिर आगे के सोचबो। चला संगी हो, चली झूलना झूले बर। जीजा, जीजा, मंगरा वाला झूलना झूलबो जीजा। अरे त चुप ना वो, मोर ओरिजिनल माल ला पूछन दे। साले तोर चक्कर में मोर असली आइटम करा ब्रेकअप करवा देबे का तैं ह। ले डार्लिंग बता, तोर का करे के मन हे? नहीं, नहीं, बने पूछ ले इला। इहर दिही तोला चुम्मा, एकरे करा लेबे तैं ह। अबे, काय काय सोचत धलेस तैं रे? मैडम, मैं तुहीच ला मया करथंव। मोर दिल म अउ कोनो टूरी के नाव नइ लिखाए, तोरेच नाव लिखाए हे। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। साले ला मेला के कंझट म चिल्ला चिल्ला के गोठिया मुनरी बसिया गे। बिंदिया लेबे, चूड़ी लेबे, कंगन लेबे, करधन लेबे, का तैं लेबे जाने मन। मैं ह बिंदिया ले हंव, चूड़ी ले हंव, कंगन ले हंव, करधन ले हंव, तोर पइसा के सिरावत ला ले हंव, अउ तोर डोलिया खेत अउ बहरा खेत ला तको बेचवा दहंव। अब कइसे? थूक नइ लावत हे तोर? अबे साले टूरी, मैं हर गाना गावत हंव। बने जीजा रोमांटिक हे। काश असनेच मोरो बॉयफ्रेंड हर रहितिस। मैं हर वो बड़े जान दिखत के झूलना म झूलहूं। तहाँ ले मोर बर लाल के, हरियर के, नीला के, पीला के, ये चारों रंग के सूट लेबे। अबे ओतका के लेवत ला। आवा सूट लेवा, साड़ी लेवा, लुगरा लेवा, चेंदरा लेवा, स्कर्ट लेवा, लहंगा लेवा, माल मन आवा, डोकरी दाई मन आवा, आन के माल मन आवा। एक एक नंबर के कपड़ा हे हमन करा। रेंगे रहा, रेंगे रहा। देख तो रे चिंगरी, ए आइटम हर का लिही तेला? अबे साला ठाड़ चुंदी, सोझ बार हे रे साला तैं ह। मैं हर कछु नइ लौं भैया, ए मोर सहेली लिही। एहर मोला भैया काबर कहिस रे? एखर आने सेटिंग हे तेखर सेती एहर तोला भैया कहिस हे। मैं हर ए 900 के साड़ी लेहंव, मतलब लेहंव। बात खतम, त बात खतम। It's the motherfucking D-O-double-G.